तुमी तुमु फायदो ली सके आमरी 20 ने 3 ऑनलाइन मंडळी जी भारत देशन खास बोली मा छे। इनु मंडळ्याक छोडीने आमरे जो तीन खास मंडळी छे। टीनेजर मंडळी देरो नाव छे आंजी विज्ञानी टीम। पुर्यापारी जुगु ऑनलाइन मंडळी छे। मुक्का बेहरा जुगु भी मंडळी छे। एने साइन बोलीन मंडळी छे। अली तुम इनी इनी बोली मा ऑनलाइन मंडळी देख सके। उड़िया मा, तेलुगु मा, तमिल मा, गुजराती मा, कन्नड़ मा, तुलु मा, अंग्रेजी मा, हिंदी मा, छत्तीसगढ़ी मा, राठवी बारेली मा, आसामी मा, मराठी मा, पंजाबी मा, नेपाली मा, कोंकणी मा, मलयालम मा, सिंधी मा, भोजपुरी मा, बंगाली मा एने मालवानी मा। एने एरेम गथु नफु हाथ करू एने भारत देशम आखे दूर खुश खबर संभळावू। भगवान तुमुक से बरकत आपे तसे। Praise the Lord. उसकी स्तुति हम नाचते हुए करेंगे। हाँ। ए, उसकी स्तुति मैं नाच के करूं, चाहे जो हो जाए, मुझ में जो है वो महान है, उसका नाम है यीशु। मैं हूँ एक विजयी, जयवंत से बढ़कर उसके राज्य का वारिस, पवित्र आत्मा से भरा हुआ। उसकी स्तुति मैं नाच के करूं, चाहे जो हो जाए, मुझ में जो है वो महान है, उसका नाम है यीशु। यीशु। मैं हूँ एक विजयी, जयवंत से बढ़कर, जयवंत से बढ़कर, उसके राज का वारिस, उसके राज का वारिस, पवित्र पवित्र आत्मा से भरा हुआ। उसमें आनंद मनाऊं, उसमें आनंद मनाऊं, मैं उसमें आनंद मनाऊं, जयवंत से बढ़कर। उसमें आनंद मनाइए, उसमें आनंद मनाऊं, उसमें आनंद मनाऊं, मैं उसमें आनंद मनाऊं, जयवंत से बढ़कर। मेरे विरोध में बना दिया समृद्ध ना होगा, मुझ में जो है वो महान है, उसका नाम है यीशु। मैं हूँ एक विजयी, जयवंत से बढ़कर, उसके राज का वारिस, पवित्र आत्मा से भरा हुआ। मेरे विरोध में, मेरे विरोध में बना बना दिया कभी समृद्ध ना हो, क्योंकि मुझ में जो है वो महान है, और उसका नाम यीशु मसीह है यीशु। मैं हूँ एक विजयी, जयवंत से बढ़कर, उसके राज का वारिस, पवित्र आत्मा से भरा हुआ। उसमें आनंद मनाऊं, उसमें आनंद मनाऊं, मैं उसमें आनंद मनाऊं, जयवंत से बढ़कर। आनंद आनंद, उसमें आनंद मनाऊं, उसमें आनंद मनाऊं, मैं उसमें आनंद मनाऊं, जयवंत से बढ़कर, जयवंत से बढ़कर, जयवंत से बढ़कर। कहिए मैं जयवंत से बढ़कर, मैं जयवंत से बढ़कर हूँ। हालेलुया। Hallelujah, praise the Lord. स्वागत है आप सभी का आज के हमारे संडे सर्विस में। और आप जहाँ कहीं पे भी आप अपने स्थानों पर खड़े हो सकते हैं और हम धन्यवाद देंगे उस महान परमेश्वर का। धन्यवाद दीजिए। बोलिए अन्य भाषा में प्रार्थना कीजिए। ली सहंत्र कामा रेकी अकामा रेकी अलाकाबाती सहंत्र कामा रे अकबासी ओंट्रक आत ई सहंत्र आमा। धन्यवाद दीजिए, बताइए वो महान परमेश्वर है, वो प्रेमी पिता है, वो अद्भुत परमेश्वर है, वो अल्फा ओमेगा परमेश्वर है, उसके जैसा कोई नहीं। धन्यवाद दीजिए। रीसा का बात ई सहंत्र आमा रेसी अलाकाबाती अल अकबाज जोंट्रक ए ई अक से ए अल आज़ाकाबाती अक आमा इस ओंट्रक आमा। धन्यवाद दीजिए, ये साल हमारा तैयारी का है। अल ईसा जोंट्रक आमा अल ईसा का बात इस अक आमा। अपने जीवन के हर एक क्षेत्र में हम तैयार है यीशु मसीह के नाम में। अल ईसा का बात ईसा हंत्रक आ ई अक अब्बास ओंट्रक आमा अल ईसोंट्रक आमा। ओ धन्यवाद देवता परमेश्वर, आप महान परमेश्वर, आप प्रेमी पिता हो, आपके जैसा कोई नहीं। ओ धन्यवाद देते हैं हम इस प्रार्थना को प्रभु यीशु मसीह के नाम में मांगते हैं, आमेन। हालेलुया, प्रेज the Lord. आज का हमारा पहला प्रेयर पॉइंट है, हम प्रार्थना कर रहे हैं कि अंधकार की मसीह विरोधी आत्माओं के द्वारा देशों और उनके लीडर्स को भ्रमित और चालाकियों में फंसाने की योजना के विरोध में। हम खोल सकते हैं वचन, इमर्या पहला अध्याय 9 से 10 वचन कहता है, तब यहोवा ने हाथ बढ़ाकर मेरे मुंह को छुआ और यहोवा ने मुझसे कहा, देख, मैंने अपने वचन तेरे मुंह में डाल दिए हैं। सुन, मैंने आज के दिन तुझे जातियों और राज्यों पर अधिकारी ठहराया है, उन्हें गिराने और ढा देने के लिए, नाश करने और काट डालने के लिए या उन्हें बनाने और रोपने के लिए। हम आत्मा की अन्य भाषाओं में जुझारू रूप से प्रार्थना कर रहे हैं, अंधकार की मसीह विरोधी आत्माओं के द्वारा देशों और उनके लीडर्स को भ्रमित और चालाकियों में फंसाने की योजना के विरोध में और उनके लिए मध्यस्थता कर रहे हैं। हम शत्रुओं की शैतानी योजना के विरोध में प्रार्थना कर रहे हैं कि जो कि विश्व के दो जातियों में, वैक्सीनेटेड और अनवैक्सीनेटेड में बांटना चाहते हैं। प्रार्थना में यीशु का नाम लीजिए और देशों और उनके लीडर्स के ऊपर से शैतान की सामर्थ और प्रभाव को तोड़ दीजिए। यह शैतान का समय नहीं है, इसलिए वह आगे नहीं बढ़ सकता। हम उसके प्रयासों को निष्फल करते हैं। हम प्रभु यीशु मसीह के नाम में उसके काम को नष्ट करते हैं। तो हम प्रार्थना करेंगे, इस प्रेयर पॉइंट को ध्यान में रखिएगा और बोलिए अन्य भाषा में प्रार्थना कीजिए। री सका जोम द्रकामा रे सकबा जे ई अल अकबा रेक आस ए ई अल अकबा दे दी अजा जहान द्रक ए ई अल अका जके अरे जाद्रले दे इजे अल आ जाकी अल अकबा रेकी अकास ओम द्रक ए ई अस ए अल आजा जोम द्रक आमा अरे का जी जाका जोम द्रक आमा। हम आत्मा की अन्य भाषाओं में जुझारू रूप से प्रार्थना कर रहे हैं, अंधकार की मसीह विरोधी आत्माओं के द्वारा देशों और उनके लीडर्स को भ्रमित और चालाकियों में फंसाने की योजना के विरोध में और उनके लिए मध्यस्थ हम करें। प्रार्थना कीजिए, मध्यस्थता कीजिए। री जकबा जादे ई अक आ अरे जा जोम द्रक आम आ अली जकी अला कबा जोम द्रक आ ई अल अदेस इस आ जोम द्रक आम आ अल ऐसी अला कबा जोम द्रक आम। हम शत्रु की शैतानी योजना को हम बेकार करते हैं यीशु मसीह के नाम में। अल ई जकी अला कबा ई सहान द्रक आम अल ई जकबा जोम द्रक आर ए अल ई जा जोम द्रक आ अल ई जकबा जहान द्रक आ अल आस ए ई अस आ अल ई जक आमा जोम द्रक आमा। प्रार्थना कीजिए, देशों और उनके लीडर्स के ऊपर से शैतान की सामर्थ को हम, प्रभाव को हम तोड़ते हैं यीशु मसीह के नाम में। अल ई जी अक आमा जोम द्रक आ अल ई जाकी अला कबा जो अर ए अल आ जबा जह अल ई जाकबा जोम द्रक ए ई अल अकबा जोम द्रक आ अराजा दे जहे ई अक आ अरे जा जोम द्रक आमा अल ई जाकबा जोम द्रक आ अस आ अर एस अक आमास ओम द्रक ई अक आ अरे जिकी ला दकेल ए ई अक आस ए अल ई सका अकबा ई अल अकबास ओम द्रक आ। Al ई अकामा। ये शैतान का समय नहीं है, इसलिए वे आगे नहीं बढ़ सकते। अल ई ज़काबा अकामा सौंदा। हम उनके प्रयासों को निष्फल करते यीशु मसीह के नाम में। अल ई जी अल अकबा दल दे ई अस आ अरे ज़बा दल के ई अस ए अल आ ज़काबा सहम आ अल इस अकामा सौंदा। हम उनके कामों को नष्ट करते यीशु मसीह के नाम में। अल ई ज़काबा सौंद अस ए अल ई सा ए ई अक आ अल अबास आप एक इकबास ओम द्रक आ अल azat e i as as om द्रक ए अल ई ज़काबा अस ओम दा। प्रार्थना कीजिए, हर एक नेता लीडर्स के लिए प्रार्थना कीजिए, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, एमपी, एमएलए, परमेश्वर की दैवी बुद्धि उनके अंदर काम करे यीशु मसीह के नाम में। अल ई ज़ा ओम द्रक आ मा ए अक आ अल ई ज़काबा अत इक आस ओम द्रक ए। वो हर बुराई से, वो हर छलावे से वो बचे रहेंगे यीशु मसीह के नाम में। अब ई ज़काबास ओम द्रक आस आ अरे ज़काबार रलदे ई अक आ अल आ सोम द्रक आ मा सोम द्रक ए ई अक आमा। हालेलुया। धन्यवाद है पिता परमेश्वर। हम प्रार्थना कर रहे हैं कि अंधकार की मसीह विरोधी आत्माओं के द्वारा देशों और उनके लीडर्स को भ्रमित और चालाकियों में फंसाने की योजना के विरोध में। धन्यवाद है पिता परमेश्वर। हर एक देशों के लिए हम प्रार्थना करते हैं और हम हर एक नेताओं के लिए, लीडर्स के लिए हम प्रार्थना करते हैं कि परमेश्वर की दैवी बुद्धि हर लीडर्स के अंदर काम करे यीशु मसीह के नाम में। अब पिता परमेश्वर, उनका उद्धार हो रहा है और जो भी वो निर्णय को लेंगे, वो केवल सुसमाचार को और देश को तेजी से आगे बढ़ाएगा यीशु मसीह के नाम में। ओ धन्यवाद है पिता परमेश्वर। हम शत्रु की शैतानी योजना के विरोध में हम प्रार्थना करें, जो कि विश्व के दो जातियों में, वैक्सीनेटेड और अनवैक्सीनेटेड में बांटना चाहते हैं। हम यीशु मसीह का हम नाम लेते हैं और देशों और उनके लीडर्स के ऊपर से हम शैतान के सामर्थ के प्रभाव को तोड़ते यीशु मसीह के नाम में। यह शैतान का समय नहीं है, इसलिए वह आगे नहीं बढ़ सकता। हम उसके प्रयासों को निष्फल करते हैं। हम प्रभु यीशु मसीह के नाम में उसके कामों को नष्ट करते यीशु मसीह के नाम में। वो धन्यवाद देते हैं। हम इस प्रार्थना को प्रभु यीशु मसीह के नाम में मांगते हैं। आमेन। Hallelujah. Praise the Lord. आज का हमारा दूसरा प्रेयर पॉइंट है, हम प्रार्थना कर रहे हैं सारे मनुष्यों और विश्व के देशों के लिए। हम वचन खोल सकते हैं। पहला तीमुथियुस 2रा अध्याय 1 से 4 वचन कहता है, जो चाहता है कि सब मनुष्यों का उद्धार हो जाए और सब सत्य को भली भांति पहचाने। और हम खोल सकते हैं वचन, हबक्कूक 2रा अध्याय 14 वचन कहता है, क्योंकि पृथ्वी यहोवा की महिमा के ज्ञान से ऐसी भर जाएगी जैसे समुद्र जल से भर जाता है। तो हम प्रार्थना करेंगे कि परमेश्वर की महिमा और सच्चाई का ज्ञान पृथ्वी को भर देगा जैसे पानी समुद्र को भरता है और हर दिन हजारों आत्माएं राज्य में जोड़ी जाएंगी। तो हम प्रार्थना करेंगे। प्रार्थना कीजिए, बोलिए अन्य भाषा में। लीसा ज़होन ट्रक आंबा ई अल कबा से ई अल आ ज़ा ज़होन ट्रक आ रे की अला कबा ज़ोन ट्रक ए ई अल दे ई अल दबा की अला कबा ज़होन ट्रक आ ज़ा एक आ रे बाले जे दोके अलंबा द्रल दे ई अज़क अमा रे ई अक आंबा राजा ज़होन ट्रक आंबा। प्रार्थना कीजिए सारे मनुष्यों और विश्व के देशों के लिए। अल ई ज़ा ज़होन ट्रक आमास ए ई अल आस अल ए अरे ज़ा ज़होन ट्रक ए अब्बा ज़दके ई अल अब्बा ज़ोन ट्रक आंबा। प्रार्थना कीजिए कि हर जगह पूरे विश्व में परमेश्वर का सुसमाचार तेजी से फैल रहा है यीशु मसीह के नाम में। अल ई ज़कबा ज़ोन ट्रक आंबा अल आसा रे कब्बा दल दे ई अस ए अराज़के जहान द्रक आमा अर ए। जैसे पानी समुद्र को भरता है, वैसे ही परमेश्वर का सुसमाचार पूरे विश्व में तेजी से फैल रहा है यीशु मसीह के नाम में। अल ई ज़कबा द्रल दे ई अस आक आम आ रे सबज हे अराला ज़की अला कबा जोन द्रक आ अक आस ए अल आ ज़ा ज़ेन द्रक are ए अल ई ज़कबा जोन द्रक। प्रार्थना कीजिए कि परमेश्वर की महिमा और सच्चाई का ज्ञान पृथ्वी को भर देगा। अरे सिका सोम द्रक ए ई अक आ अरे अला कबा सोम द्रक ए ई अलबा दिल दे ई सक। आ रेजा जोहम ड्रक। हर दिन हजारों आत्माएं चली जाएंगे यीशु मसीह के नाम में। जोहम ड्रक। प्रार्थना कीजिए चर्च के हर एक मेंबर्स के लिए, हर एक लीडर के लिए, हर एक फर्स्ट टाइमर्स के लिए। प्रार्थना कीजिए कि वो महान आत्माएं वो जीत रहे यीशु मसीह के नाम में। सोम ड्रक आमा अर एक आ अरे सबज है अल ए जादी अला कबास ओम ड्रक आ अरिसा जोम ड्रक आर ए ई अत आस एक अबास अक आ अरे जदे ए अरे जकमा अत ई। हर मनुष्य का उद्धार हो रहा है। अब ई जकबास ओम ड्रक आस ए ई अस अक आमा। हर एक महिला, हर एक पुरुष, टीनेजर, यूथ, बच्चा, हर एक का उद्धार हो रहा है यीशु मसीह के नाम में। वो सच्चाई के ज्ञान में आ रहे हैं यीशु मसीह के नाम में। अब ई जोम ड्रक आबास ई आस ए अब ई जोम ड्रक आद इस अक ए। उनकी आत्मा, उनका हृदय खुला हुआ है सुसमाचार को ग्रहण करने के लिए यीशु मसीह के नाम में। अब ई जोम ड्रक ई अक अब्बा रादी अक आ अरे जबास ए अरे al i zakabas zon drak ama i al asi ak abas zon drak i kabat ak e i al adas zaki zahan drak e al i sa zon drak e i ak amad i al akabat dalet i ak am a अरे zadazay ak zabadaleke ida ak amas om drak ama। Hallelujah. धन्यवाद देवता परमेश्वर, धन्यवाद देते हैं सारे मनुष्यों और विश्व के देशों के लिए हम आपका धन्यवाद देते हैं। अब पिता परमेश्वर, हर जगह परमेश्वर का सुसमाचार तेजी से फैल रहा है यीशु मसीह के नाम में। जैसे पानी समुद्र को बढ़ता है, वैसे ही परमेश्वर का सुसमाचार पूरे विश्व में तेजी से फैल रहा है यीशु मसीह के नाम में। हर मनुष्य का उद्धार हो रहा है, हर महिला, पुरुष, टीनेजर, यूथ, हर बच्चे का, हर एक का उद्धार हो रहा है यीशु मसीह के नाम में। वो सच्चाई के ज्ञान में आ रहे हैं यीशु मसीह के नाम में। जैसे वो सच्चाई को जानेंगे, सच्चाई उनको स्वतंत्र बनाएगी यीशु मसीह के नाम में। वो धन्यवाद देते हैं। हम इस प्रार्थना को प्रभु यीशु मसीह के नाम में मांगते हैं, आमेन। Hallelujah, praise the Lord. ये समय है स्तुति और आराधना का। हम स्वागत करेंगे हमारे प्रेज़ टीम का। ओ महिमामय परमेश्वर, ओ अनंत एक इला, तेरी हम स्तुति कर रहे हैं। तू महान, हाँ, तू महान। ओ रब्बा, हृदय की गहराई से करते हैं तेरी हम स्तुति, हृदय की गहराइयों से। करते हैं तेरी हम स्तुति, हृदय की गहराइयों से। यीशु तू ही है, तू ही है हमारा प्रभु। ओ यीशु, तू ही है, हाँ, तू है। हमारा। आराधना करें हम। तेरी आराधना करें। अपने हाथों को उठा उसकी आराधना कीजिए। आत्मा और सच्चाई जहाँ कहीं आप हैं, से। वो हाथ तेरी आराधना करें हम। ऊंचा और ऊंचा, सबसे ऊंचा रहे तेरा नाम। ऊंचा और ऊंचा, सबसे ऊंचा रहे तेरा नाम। तेरी महिमा, महिमा हो तेरी, ओ यीशु, महिमा हो तेरी, ओ महिमा हो तेरी, यीशु, महिमा हो तेरी, हाँ, यीशु तू ही है, तू ही है हमारा प्रभु। यीशु तू ही है, तू ही है हमारा प्रभु। ओ यीशु, केवल तू ही है, तू हमारा प्रभु है। ओ धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। हालेलुया, भगवानन बड़ाई होय। आज दितवारन मीटिंग में आमु तुमरा अभाव करचे। ई टेम छे छाचाई काजे भेलो करने। छाचाई काजे भेलो करनो तुमुक तैयार करे दिसु जुगु एने दिसुक तैयार करे तुमरे जुगु। भगवानन बड़ाई होय। आज दितवार तारीख 18 अप्रैल 2021 छे एने आजुन शिकणन बात छे विनता दुआ करने वाला पुजारन वेश में आपणु जागु। हालेलुया। इना पाठन शुरू वालो भगवानन बोल छे भजन 149 तेरो छठवो एने सातवो पाठ। चो कहे तिंद्री गोलान घाटी तेरी बड़ाई करनो चाहे एने तिंद्रा हाथों में दुई धाराई तलवार भी रहनो चाहे। एलन करें कि जे दिसरी आखी जातिन माणसो जो बदलू ले तोसे एने आखा राजवाड़ान माणसो दंड आपे तोसे। हालेलुया। इनी कोलिन लोकेत नेता गलत फैसलो कर्या एने गलत बात नेवाड्या देरेसी बर्बादी एने रुपया टोकन बर्बादी होई एने अमथी आफत आई लागी। देरेसी यो आखी कोलिक भुगतनो पड़ रयो। खरला शास्त्रमा इनी वातन वाराम पहले गोथो देखाल्लो छे एने भूतरान ताकुतन लारे चो होयणे बाज रयो। एकुत कोलन, एकुत सरकारन, एकुत पैसा टोकन हिसाबन, एकुत धर्मन योजनान वाराम खरला शास्त्रमा पहले गोथत देखाड़ मेल्यो। खरलु शास्त्र यसायु 59 पाठ 14 तुड़पे गथो 16 तुड़पे लोग लिखल छे। न्याय काजे पछु धेकली देदा धर्म पछलु बही रह्यु छाचाई हाटम हिट पड़ी एने सुदली वात वाटम भराए ने हाव छाचाई खुवाई गई एने जो कुहराई गथु ढासे तिनाक शिकार करले। यह देखिन यहोवा भगवान वारु नी लाग्यो कहा कि न्याय जात रही। चु देख्यो कि कुदु भी वारलो माणूस नी होय एने विनता दुआ करन्या कुदु नी होय। यो देखिन चु वाराई गयो। तत्यार चु आपसात झुर भरे हातन लारे छुटकारो कर्यो एने खरलो धर्मे हणेन लेदे चु वाज गयो। इना तुड़पामा यो बोल को है विनता दुआ करन्यो कुदु नी होय। एरो छाछली मतलब छे कुदु मेल करावणी नी होय। काई तू यो देख सके कि कहा तुसे एक विनता दुआ करन्या पुजारान एक मेल करावण्यान जागु लेणो जुवे। આપણો બાપાની મરજી પૂરા કરીને માણસે જ છે। આપણું કાજેત ધરતી પર એને માણસોને હિયામાં ભગવાન રાજક એને ખોરલા ધર્મ ઠાણ જ છે। એ કિસુવાલું હૈણે નાતે તુસે કયો કર્ણ છે। નિસ્તા નવરા બોસે બિગેલી બરબાદી એને ગરબડી દેખતા મારહું ઉપાહી જાવું એને કહું ની એની બરબાદી અથનથ હૈણ્યા ગરબડીક એને આફત કાજે તે નિસ્તુ ભૂતળું વેરવી રહ્યું। કોલી નેતા દેશન મોટલા મુખી એને નાનલા મુખી જુગુ ઝીંગ પડી મેલ કરાવણાય વિનતા દુઆ કરું। તી ભૂતળાન કાહનલી બી કોલાસી તિંદ્રા હિયામાં એને દિમાગમાં કામ નહીં કર શકે। વિનતા દુઆ કરું કે જે તેના ગલત નેવાના કાજે એને ફેસલા કાજે રૂકે તસે, જે તે આપસા દેશક આફતમાં નાખ દે। એને આમું તેનું વિચારો સાથે ભેળશું જે વિચારે માણસોક ગરબાઈમાં એને મોતોમાં ધેકલી દે। જો બદલાવ તુમ દેખણે હોઈ રહ્યા હોઈ શકે, જો બદલાવ આવણેમાં લોકે દહાડા હાપતા એને મોહના લાગ જાય, પણ વિનતા દુઆ કરનો બંધ મા કરો, વિનતા દુઆ કરતા રહો। કહા કે જીવાત્માન પૈડી પર તુમ એક બદલાવ લાવણે બાજ રહ્યા। જો સાત આપણું આખી કોલી જુગુ વિનતા દુઆ કરજે તોસિત ભગવાનની મરજી એને યોજના કામ કરીને બદલાવ લાવણે બાજ રહી, ભગવાનન બળાય હોય તસે। આવું આપણે હિમે વિનતા દુઆ કરશું। એક હરના ધર્મી બાબા જે તાકુદ છે, જે તારે લારે ઠહેરાવલી છે, અત્રે મેં વિનતા દુઆ કરો કે આખી કોલીન દેશન નેતાન જીવાયમાં તારું ખરલું ધરમ તાકુતવાળું હૈને દે। તિંદ્રે દિમાગ કાજે ગલત રાયા અને ગલત ફેસલા સે વાચાડીને રાખ, એને તારી અકલ તિંદ્રે એમ કામ કરે તો હશે। માલિક ઈસુ મસીહ નામે આમેન। આજુ નવડે સિકા પણ છે યાકુબ્યુ પાંચું પાઠ એને 16વો તુડપો, એને ઇફિસાઈ છઠ્ઠું પાઠ એને 18વો તુડપો। એક સાલમ આખું ખોરલું શાસ્ત્ર શીખણ યોજના। લૂકુ 17વું પાઠ પહેલે તુડપે ગોથ 19વો તુડપે લો, એને પહેલું સામેલ્યું તીસરે પાઠ ગોથ 7વે પાઠ લો। 2 સાલમ આખું ખોરલું શાસ્ત્ર શીખણ યોજના। માર્કુ તીસરું પાઠ 8વે તુડપે ગોથ 19વે તુડપે લો, એને લેવ્યા પૂજારા 18વું પાઠ। Hallelujah, praise the Lord. मेरा नाम हन्ना जायसवाल है और मेरी गवाही है मेरे सेल का कि मेरे सेल में लोग नहीं आ रहे थे, तो मैं भी लोग बुलाती थी, लोग नहीं आते थे। तो एक दिन मैं और दो बहनें मिल के हम लोग सहभागिता का प्रार्थना किए। जैसा मेरा से प्रार्थना ख़त्म हुआ और 5 मिनट बाद एक सिस्टर आई और 3-4 दिन से बहुत बीमार थी और जाके डॉक्टर के पास दवा ली, कहीं नज़र झराई, क्या क्या की, लेकिन वो अच्छी नहीं। फिर मेरे पास आई, बोली अरे मनीष मम्मी मैं आपको ढूंढ रही हूँ, क्या हुआ? बोली यार मैं बहुत बीमार हूँ और मेरे लिए मुझे टाइम दो, मुझे कब आपके घर पर आऊँ, मुझे अच्छा कर दो। मैं बोला आ जाओ अभी। तो जैसे उस बहन के लिए प्रार्थना की और यीशु के नाम में, वो बहन तुरंत अच्छी हो गई और एकदम अच्छी हो गई। बोली अरे मेरे लिए क्या किए, मैं अच्छी हो गई। जैसे वो गई अपने घर पर तो तुरंत उनके बाजू में 2 बहनें थी, तो उनको बताई कि यार घर पर चलो ना, बहुत अच्छा होता है, और प्रार्थना की मैं सही हो गई। तो बहनें उन लोग को भी बताई, लोग आने लगी अपने आप मेरे घर पर भी, और मेरा सेल भी बढ़ गया और लोग आ रहे हैं। इसलिए मैं परमेश्वर को धन्यवाद देती हूँ और धन्यवाद देती हूँ अपने परमेश्वर को, जन अपने पास्टर राजे का, कि जो मुझे सिखाएं और मैं वो कर पाई। Thank you pastor, धन्यवाद। तुम विचारसु कि आमो कहानी गलती कर देता, એને ઓછો કરી દેતા આમરે જુગુ ભગવાનન મોંગ સ્વર્ગ ઓછો કદી ઝુન વિચારતા। એને તુમુ આપસાક અમથું સમજણેન મુખુતમાં આપવું। તુમુ 24 ઘંટા મોંગમ જી રહ્યો તે તુમુ ભગવાનમ પૂરામ પૂરા જી રહ્યો। હાલેલુયા। તો દામ તુમુક છુટકારામ જીવણો છે તી મોંગ કરનો પડશે। મોંગ નિસ તો મુએ અતરત નહીં, મોંગમાં આપણું એક ડંગ નાખજે। ભગવાન આપણું મોંગ કર્યું તે કાંઈ કર્યું। ભગવાન જી જ્યોત ઈસુ કાપ્યું, ભગવાન જો મુખું ઈસુ કાપ્યું, જ્યોત મુખો આપણું કાપલું છે। હાલેલુયા। જો આપણું કાપસા સાથે ભૂલાઈ લેધું, હાલેલુયા, ત્યારે એને આપણે ઈસમાં જો રિશ્તો તૂટ ગયેલો જો કાંઈ કરી દીધું। जोड़ दे दे शेख सिंगार कुणिल दे मोगन ले दे। हालेलुया। यीशु मसीह नावे तिंद्रा ढीलम गोथी मादवाड़ काजे जाणे हुकुम आपो। मैं यीशु मसीह नावे भूंडला आत्मा काजे उलखाई काजे रोग लावणी आत्मा काजे जाणे એને પોછો નહીં આવણે હુકુમ આપો। सामर्थ्य केवल तेरी है। स्वर्ग तेरी, सारी सामर्थ्य तेरी, सारी सामर्थ्य केवल तेरी, हाँ तेरी है। ओ यीशु, सारी सामर्थ्य तेरी है। सामर्थ तेरी है, सामर्थ तेरी है, स्वर्ग पृथ्वी पर सारी सामर्थ तेरी है। सामर्थ तेरी है, सामर्थ तेरी है, स्वर्ग पृथ्वी पर सारी सामर्थ तेरी है। सामर्थ तेरी है, सामर्थ तेरी है, सामर्थ तेरी है, स्वर्ग पृथ्वी पर सारी सामर्थ तेरी है। सामर्थ तेरी है, सामर्थ तेरी है, स्वर्ग पृथ्वी पर सारी सामर्थ तेरी है। तेरी है, तेरी है, तेरी है, सारी सामर्थ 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 तेरी है, ओ यीशुआ तेरी है, सारी सामर्थ तेरी है, सामर्थ तेरी है, सामर्थ तेरी है, स्वर्ग पृथ्वी पर सारी सामर्थ तेरी है। सामर्थ तेरी है, सामर्थ तेरी है, स्वर्ग पृथ्वी पर सारी सामर्थ तेरी है। सामर्थ तेरी है, सामर्थ तेरी है, स्वर्ग पृथ्वी पर सारी सामर्थ तेरी है। सामर्थ तेरी है, सामर्थ तेरी है, स्वर्ग पृथ्वी पर सारी सामर्थ तेरी है। तेरी है, तेरी है, तेरी है, तेरी है, सारी सामर्थ तेरी है, तेरी है, तेरी है, तेरी है, सारी सामर्थ तेरी है, तेरी है, तेरी है, तेरी है, सारी सामर्थ तेरी है, तेरी है, तेरी है, सारी सामर्थ तेरी है, सामर्थ तेरी है, सामर्थ तेरी है, स्वर्ग पृथ्वी पर सारी सामर्थ तेरी है। सामर्थ तेरी है, सामर्थ तेरी है, स्वर्ग पृथ्वी पर सारी सामर्थ तेरी है। हालेलुया। हाँ परमेश्वर, सारी सामर्थ तेरी है। Boshatila Baha. हाव भगवान। आ आखी ताको तारीख छे। कहाना बी माणसो जो काय होक नी है। जो होक आपलू छे तिना होक काजे छुडी। कोलिन आखा देशे तारा ज छे। कोलिन आखा माणसे तारा ज छे। आखा जीवात्मा तारा ज छे मालिक। कोई भी तारे विरुद्ध में उभू नहीं हो सके मालिक। छे जीवात्मा भूतड़ान जीवात्मा माणसोक तारे विरुद्ध में भड़कावता हसे तीनों यीशु नावे काट देजे। आमरे डाखरिया छे 1000 एने जेवड़िया छे 10,000 हिट पड़से। पण कहानी भी कुहराए आमरा तेरा धड़े नहीं आवे यीशु मसीह नावे। आमो आखे जागे गिंदोया हाथ करला छे। आखे जागे गिंदोया हाथ करला छे। तुसे घणो वारू कहजे मालिक। तुसे घणो वारू कहजे मालिक। तारी दया जुगु, तारी गिणो जुगु अने तारा मोंगो जुगु। तुसे घणो वारू कहजे मालिक। तारे तो सु कुदू नहीं है। इनी टेमन करता चुकला जीवात्मा तुसे घणो वारू कहजे। जी आमु कहजे आमरी जीवात्मा ने आमरी दिमाग उगेडली छे। तारा बोले समलने एने आवेरने करी। तुसे घणो वारू कहजे मालिक। इनी विनता काजे यीशु मसीह नाव से करजे। आमेन। भगवानन बड़ाई है। तुम बस जाओ। भगवानन बड़ाई है। वारला छे कि सातेवाला ना अभाव करू कहू तारो अभाव करो। तुसेक देखीन मेसेक वारू लाग्यो। भगवानन बड़ाई है। मेसेक भुरसु छे कि तू भगवानन बोलो काजे भण रह्यु। एने मेसेक भुरसु छे कि भगवानन बोल तारा विचारो काजे बदली रह्यो। भगवानन बड़ाई है। नहीं कि भगवानन बोल भन्ने लेदे यत है कि तू वल वलिन तिनी वातो काजे विचार कर सके एने तेरे अनुसारे काम कर सके। तेरे अनुसारे भगवान विचार करे एने काम करे। भगवानन बड़ाई है। ये आखा गोती मोटी खास बात छे कि આપણો આખી કોલીન માણસો કાજે ઈસુ દેખાડ શકજે તો છે। સાથેવાળા કહું માણસો કાજે ઈસુ દેખાડ શકજે તો છે। તી ખાસ તી થોડી ખાસ વાત ઈ છે। આજુન ટોપિક છે, આજુન ટોપિક છે મારો સમ ઇમ્પોર્ટન્ટ થિંગ, ખાસ વાત। મેસે ભૂરસું છે ને કે ઈસુ મસીહ ખાસ સોય બરકતન ભૂલે कहलू छे बैडा पर बसीन जे बोले एक दिसरासी वारुस मेल नहीं खाए पण घणा जरूरी छे। इनी वातन इनी खबरन टाइटल नहीं है। बाकी ये जरूरी नहीं है कि इनी वातन टाइटल होना जुए। भगवानन बड़ाई है। विगुर टाइटलन खबरुत है। भगवानन बड़ाई है। समली रोया कि तुमु विगुर टाइटलन भी खबरुत कवाए। खबर विगुर टाइटलन भी खबरुत कवाए। टाइटल आपणे करी जुन में टाइटल आप रह्यु। थोड़ी खास बात एने मेसेक भुरसु छे कि ये बात तुमरी मदद करसे। जो आखो करने करीन भगवान तुमु काजे बुलावलु छे ती आपणो ये बात शुरू करने वाला छे। लूकु पाठ 10 एने 38 असो छे। मुझे अशी कहानी छे रे त्यार जाणे बाजरलू मतलब यीशु मसीह एने तेरा चेला जो त्यार छे जाणे बाजरला तो त्यार छे एक गांव में गया ने मार्था नामन एक बायर तीनू काजे आपसे घर ली गए। ध्यान देऊ कौन बुलायो? साथे वाला कहू मार्था बुलावी। ठीक छे। अगलो बोल मरिया नावन तिंद्री एक बहणी सती सी मालिकन पायनचा बसीन तेरा बुले समलतली। अगली बात पण मार्था सेवा करती करती घबराई गई अने तेरेंचे आवीन कोणे बाज गई। ए मालिक तुसे का इतरीक भी फिकुर नहीं है कि मारी बहणी सेवा करने करीन में से एकलित या मेल दे दी। तिना कहो कि ची मारी मदद करे तो से। भगवानन बड़ाई है। घणो घाटालो। ती कहानी समझ में आय रही कि यीशु मसीह जाणे बाज रहलो। मार्था नावन बायर यीशु काजे आपसे घर बुलावी चा सारी मरिया नावन एक बहणी सती सी तिनी मार्थान मदद करनो हतो खाणो बनावणे मा। कहा कि यीशु एकलू ते गयु नी तेरा चेला भी तेरे पुठी हता। यीशु सुदे 13 जणान खाणो बनावणो एक बायरो जुगो घणो काठो हतो। भगवानन बड़ाई है। ती चासारी मार्था वाक काढी नावी वा काढती जाय नावी। कहा कि मार्था सेवा करी करीन घबराई गईली। थाक गईली। तेरेंचा आवीन कोहणे बाज गई, ए मालिक, काई तुसेक फिकुर नी है की मारी बहणीस मेसेक सेवा करने करीन एकली छोड़ देती। एरन करीन तिनी कह किछि मारी मदद करे तसे। भगवानन बड़ाई है। वेलिड पॉइंट कि भाई अतरा सटा ओदेमड़ा छे, एने मैं एकली खाणो बनावणे बाज रही, मारी काई करनो जुए, मदद करनो जुए। अगली बात मालिक तिनिक जवाब आपी, मार्था ए मार्था, तू लोकेत वातन करता फिकुर करे एने घाबराए। मालिक तिनिक जवाब आप्यो, मार्था ए मार्था, तू लोकेत वातन फिकुर करीन घाबराए। अगली बात पण एक बात खास छे, तिना खास वाटा काजे मरिया नेवाल लेदली छे, जो तेरे जोगो तू कुदू नहीं हापकी सके। भगवानन बड़ाई है। नवा सक्रम सेंटेंस मा तू काई एक्सेप्ट करतू कि यीशु मसीह मरिया कहतू कि ओ मरिया बाई तारी बणी सही कही रही, जा खाणो बनाने मा तेरी मदद कर। यीशु मसीह आत्मिक हतु, जो आखी हालत जुगु जीवतलु हतु। तेरु दिमाग जलम आत्मिक वातों पर लागलू रहतलु। जलम माणसक यो देखाने हिंतलु कि सही काई छे अने गलत काई छे। माणसन हिसाबे सही काई हतो कि मरिया जाइन मार्था काजे मदद करती तिवार रहतो, पण यीशुन हिसाबे यो सही नहीं हतो। यीशु कह्यु एक बात खास छे, ये नेवाल लेदली छे अने जो एरे जुगो तो कुदू नहीं हापकी सके। मतलब यहाँ सारते दुई काम होता, एक काम होतो काम करनो अने एक काम होतो भगवानन भूल समझनो। भगवानन बड़ाई है काकी ची काई करने बाज रहली, भगवानन भूल समझने बाज रहली। तुम देख सके ये बात एक कम 40वा तुड़पा मा ते आपणु यहाँ सारी दुई काम देखा पड़े। मरिया नावन मार्थाने एक बहणीस हती, जी मालिकन पायंचा बसीन तेरा बुले समझतली, यो पहलो काम 40वा तुड़पा। पण मार्था सेवा करती करती घाबराई गई, ती एरे से यो पोतु चाले। एक काम कहानो हतो भगवानन भूल समझनो, अने दूसरो काम काई हतो सेवा करने काम। असो नॉर्मल माणसो काजे काई कहणो हतो सेवा कर, काई कर यीशु मसीह ने भगवानन बड़ाई है। यीशु मसीह ने यीशु मसीह काई कह्यो 40 ने दूसरा तुड़पा मा। पण एक खास बात छे अने तेना खास वाटा काजे मरिया नेवाल लेदली छे। मतलब दुई कामों में मरिया कहानो काम नेवाड़ी, भगवानन भूल समझन काम। अने यीशु मसीह काई कह्यु अने चो काम कहानो काम छे छेक तो काम भगवानन बड़ाई है। हालेलुया। छेक तो काम तेना कामों काजे कुदु हापकी नहीं सके। यीशु मसीह यहाँ काई कहणे बाज रहलु, घणो इम्पोर्टेंट पॉइंट यहाँ सारी यीशु कहणे बाज रहलु। आपणु तीना कामो कथा वदीन छे जो काम आपणु करजे। कहा कि कदी कदी माणस से आपसा कामों मा अतरा झींगे पड़ जाए कि आपसो ध्यान देणो बंद कर दे, चे सेवा करता करता थाक जाए अने चे भूल जाए कि तिंद्री सेवा को तो पहल भगवानों का जे काई जुए, तिंद्रो मन तिंद्रो हियो भगवानों पहले यो जुए, होलतेन तिंद्री सेवा जुए। अने यो पुडारी साथे असो होई सके, ऑफिस में काम करने साथे होई सके, पास्टर साथे होई सके कि जहाँ सारी तुम सेवा करे, जहाँ सारी तुम भगवानन सेवा करे, सेवा करता रहो अने तुम तीना खास वाटा काजे छोड़ देवु। कहानु वाटू भगवानन भूल समझन वाटू, भगवानन भूल समझन वाटू। यीशु मसीह यो देखाड्यु कि सेवान काम छे भगवानन भूल समझन वाटू। मैं जलम कहम तुम यो जुण विचारता मंडली में काम करने बाज रया ती स्वर्गे जासु, मंडली में काम करने बाज रया ते आमु स्वर्गे जासु। स्वर्गे तो त्यारू जासु जो त्यार तुम भुरसु करसु, अने भुरसु तो त्यारू करसु जो त्यार भगवानन भूल समझसु। भगवानन बड़ाई है। हालेलुया। एरेम कोई दुई वाट होय नी, ये छाचाई छे, ये छाचाई छे, ये छाचाई छे। भगवानन बड़ाई है। हालेलुया। अतरे आपसी नीगा तीनी वातो कथा छेटो जुन करता जी खास छे। ती पहलो पॉइंट छे, पहली खास बात काई छे भगवानन भूल। अगलो भूल भणसु मार्कू पाठ 8 अने 36वो तुड़पो। कदम माणुस आखी कोली काजे हाथ कर ले अने आपसु जीव खोई दे ती काई फायदो। भगवानन बड़ाई है। तीचू दूसरी काई बात कहतलो आपणो छुटकारो जरूरी छे। तुम तुमरा छुटकारा काजे सहेलो नहीं लई सकतला। कदी कदी माणस से छुटकारा काजे घणो सहेलो ली ले। मैं कहम तुम पोतु छे सरक काई छे। नरक घणी भूंडी जागा छे। तुमु ते चा जाणेत नहीं हिंडे। यो जुण विचारता की अरे छोड़ देव इनी बात काजे, अतरी आफत काई करने आमु झेल जे, एरे गथते वारो आपणु न आमु नरक मा जात रसु। कुण आखी इनी कोली से लड़ाई करसे, एरे गथ वारु का जात रहणो, नरक मा जात रहणो। चे कया यीशु कयु मतलब आखी कलजुग काजे खुश कर देये ओलते नरक मा जात रहती काई फायदो। भगवानन बड़ाई है। हालेलुया। कम ऑन। ये यीशु मसीह खुश खबर छे। कदाम तुमु यीशु मसीह खुश खबर जुगो मरने करेन तैयार नहीं है तो त्यार तुमु यीशु मसीह खुश खबर पर कदी भुरसुन नहीं करया। जाननो यीशुन खुश खबर एरेन करेन अतरित नहीं है कि ओ कि आमु निस्त घर अतरत मांग लेसु, आमु रूटो अतरत मांग लेसु, आमु छिंद्रातरात मांग लेसु, आमु घरवालू मांग लेसु, घरवाली मांग लेसु। यीशु नावे एने जड़ जो एने आपणु खुश हो जा। आफत कुण झेलने? खुश खबरन करता कुण आफत झेल से? भगवानन बड़ा है। हालेलुया। आफत झेलना भी आमरत काम छे। हालेलुया। ती माणसो काजे काई फायदो हशे जो त्यार चुकाई करे, आखी कोलजोग हाथ कर ले एने आपसु जीव खुई दे, ते काई फायदो छे? भगवानन बड़ाए है। हालेलुया। फिलिपाई पाठ 2 एने 12वा तुड़पा कहाय, अत्रे ए मारा लाड़ेकला दिने रीते तुमु जलम हुकुम मानताय रया, तसाद हिमी भी आमरे पुठी रहन अतरातनी पुण खास करीन छेटा रहन भी भीता एने कापता जाइन आपसा आपसा छुटकारान काम करता जाओ। जो तीनु कहणे बाज रहलो कि छुटकारो कतरू जरूरी छे, इना छुटकारा काजे आपणो हलका मा नहीं ली सकतला। आपणो इना छुटकारा काजे हलका मा लीन ओ दुनिया खुश कर देता एने छुटकारा काजे छोड़ देता असो नी। चू कयु आपसोत आपसा छुटकारान काम, आपसोत आपसा छुटकारान काम मतलब आपणो छुटकारो आपणा हाथों मा छे। हिमी कुदु दिसरू तुमरू छुटकारो नहीं कराई सके। जो त्यार तुम यीशु वाराम संभली लेदा ती यीशु काजे आवरी लेदा। हिमी आपसा काजे स्वर्ग ली जाने जवाबदारी तुमरे जुल छे, कहाना दिसरा जुल नहीं है। हिमी तुमु काजे स्वर्गे ली जाने जवाबदारी भगवान जुल नहीं है। भगवान जो करने हतु चो तुमुक देखाड़ देदु। भगवानन बड़ाई है। हालेलुया। अपनी इनी कोई काजे वाचाने जवाबदारी आपणे जुल छे। भगवानन मर्जी पूरी करावणो अपनी जवाबदारी छे। भगवानन बड़ाई है। हालेलुया। हालेलुया। समझी रया कि तुमु ये अपनी जवाबदारी छे। आपणो इनी कोली काजे असाद नहीं छूट सकतला, एने आपसा काजे भी नहीं छूट सकतला। कहा कि लोके जणाक मालूम नहीं है कि इनी कोली में काई होने बाज रयो, तिंद्रे जुल काई आइडियो नहीं है। इनुक छुड़ाने जवाबदारी मारी एने तुमरी छे। अपना डोला ते भगवान उगाड़ दे छे। भगवानन बड़ाए है। हालेलुया। अगली बात लोकु पाठ 11 एने 21 गथो 23वे तुड़पेलो जमे विनता दुआ मा भी कहलू घणो काम को। जो त्यार ताकत वालू मानुस हत्यार भेल आपसा घरन रखवाली करे तो त्यार तेरो माल धन वाचलो रहे। मतलब आपनु काजे त्यारो भेल आपसा घरन रखवाली करनो छे। जो त्यार ताकत वालू मानुस हत्यारो भेल आपसा घरन रखवाली करे तो तेरो माल धन वाचलो रहे। मतलब आपसा छुटकाराक वाचन नेन एने आपसा घरक वाचन नेन आपसा देशक वाचन नेन एने आपसी कोलजुकक वाचन नेन जवाबदारी आपणी छे। यो काम भगवानन नी है। ओ भगवान वाचाड़ से करीन आपसा हाथक छोड़ देनो नहीं है। आपणो अपनी विनता दुआक बंद नहीं कर सकतला, आपणो अपना हुकारनाक बंद नहीं कर सकतला। भगवानन बड़ाई है। लिखलो छे जो त्या ताकत वालू मानुस मतलब आपसा घरन रखवाली करे, मतलब तीना ताकत वाला माणसन यो काम छे। निस्तु कमजोर चू छे जो आपसा साथे वाला भुलावे एने मदद मांगे। ताकत वालू मानुस काई करे, हत्यार भेल आपसा घरन काई करे रखवाली। लिखलो छे यहाँ जत्यार ताकत वालू मानुस आखा ताकत वाला छे। मैं जीको गथु वदीन छे, मैं जीको गथु वदीन छे। जत्यार ताकत वालू मानुस हत्यार भेल आपसा घरन रखवाली करे ती तेरो माल धन वाचलो रहे। भगवानन बड़ाई है। ती मेसेक ने तुमुक काई करनो पड़से रखवाली। अपनो चीजो काजे असात नहीं मेल सकतला। भगवानन बड़ाई है। हालेलुया। हालेलुया। अगलो छे आत्मिक बणो। काई बणो? आत्मिक बणो। लोको 11 पाठ एने 27वो तुड़पो भणसु। जो त्यार चुई बात कोरनेत बाजरोलू ती गोड़दीम गोथी। हिमी तुमुक मालूम छे कि यीशु मसीह वारू वारू बात कोरने बाजरोलू एने ये घाटाली बायर। मैं तुमुक पहले कही दिलु कि यीशु मसीह घणो आत्मिक होतु। भगवानन बड़ाई है। कदाम तुमु यीशु मसीह जीवाई देखसु ते तुमु बाहराई जासु कि यीशु मसीह कोतरु आत्मिक होतु। हालेलुया। ती नानी नानी बात तुमु यीशु जीवाई मा देख सकतला। जहाँ सारी छु माणसन ध्यान आत्मिकता भुणी ली जातलु। ती यहाँ सारी यीशु मसीह घणी वारू वारू बात कयु। लोकेत माणसो आर्गा कर्यु एने चा सारी काय होती गड़दी एने तो त्यार जो त्यार छु वातुत करने बाज रहलु। ती गड़दी गोथी कहानी बायर जुरेत आइडिंग कई। बरकत वालो छे चो गौरव देरेम तू रयु एने बरकत वाला छे धाया दिनुक तू चुस्यु। ची काय कहणीन कुशित कर रहली। ची बायर कोली वातो भुणी ली जाने बाज रहली। भगवानन बड़ाई है। ची बायर बरकत वाली छे जीना काय करी पैदा करी। तेरी दिमाग कहाँ होती कोलिन बातों पर, कोलिन बातों पर की ओ ये बायर इनाक पैदा करी, जी बायर इनाक पाली पुसी, ची बायर बरकत वाली छे। अगलो तुड़प 28। यीशु कयु हाव पुण बरकत वाला छे जे भगवानन बोले समले एने माने। भगवानन बड़ाई है। समझ में आयो कि तेरी दिमाग चु कहाँ ली गयु, चा ली गयु जे भगवानन बोले समले एने माने। कुणी कोहलु मार्था एने मरिया काजे असनी की जी मेसेक पैदा करी छी। खुदा मेसेक पैदा करने वाली भगवानन बोल नहीं समले तीची बरकत वाली नहीं है। भगवानन बड़ाई है। तिंद्री दिमाग कहाँ ली जाने बाज रहलु? जीवात्मा भुणे, जीवात्मा भुणे ली जाने बाज रहलु। तेरी दिमाग में काई छे बरकत वाला। तेरी दिमाग में कोलिन बात बरकत वाली नहीं है। तेरा दिमाग में काई होती आत्मिकता की चे माणसे बरकत वाला छे जे सोमले एने माने। तेरे हिसाब से बरकत वाला चे छे। ती तुमु एक कावा यीशु मसीह काजे आवरी लेदा वारली बात छे, पुण तुमु भगवानन भूल काजे समेलनो एने माननो बंद नहीं कर सके। भगवानन बड़ाई है। एक ओली दाखलू कहम लूकू 5:8 एने 19 तुड़पो। यीशु मसीह बात करने बाज रहलो। तेरी IT कुणी नाइटी? अरे यीशु नाइटी कहो, यीशु नाइटी, यीशु नाइटी ने तेरा भाष जे यीशु मसीह भी भाष होता सही छे। तेरो भी एक घराणो होतो। भगवानन बड़ाई है। तेरी IT ने तेरा भाष तेरेन चाया पुण गर्दी होती अत्र तीनु तिनाक भेटायो नी। विचार करीन देखो खुद यीशु मसीह घराणा तिनाक भेटणे नी आवायतलो बाकी गर्दी गंजबर होती। अगली बात दिसरा यीशु कया तारी IT एने तारा भाष बार्था उबा हिर्या तुसेक भेटणे हिंडे कतरी वारू बात। मतलब यीशु मसीह का जे कोया तारी IT ने तारा भाष खोइडे उबा हिरोया चे तुसेक भेटणे हिंडे। अगली बात तिंद्रा जो पाप में यीशु तीनु कयो मारी IT ने मारा भाष ये ज छे जे भगवानन बोल सोमले एने माने। भगवानन बड़ाई है। यीशु मसीह ते आखी उखान बदली देदू। आशीन ने भाषण उखान भी बदली देदू। भगवानन बड़ाई है। माणसे कहे कि पास्टर आज घणु ऊंची बात करे। हिमेते तुम यीशु भेट्या लोगनी ढंग से कहा पास्टर ओसी बात करे। मैं कहो मैं ते घणी हल्की बात करो। यीशु भेटी ना आवता चुते उखाणुत बदली देदू। यीशु तिंद्रा जपाप मा कयु मारी IT ने मारा भाष ये ज छे। मतलब मैं बार्थे वाला काजे नहीं जानो जे बार्था उबा हिर्या कहा कि छाछली नाइटी एने भाष होता ती गोड़दी मा उबा होइन मेसे भेटणे नहीं आवता। अगोल उबा होइन मारा बुले समलने बाज रोता। भगवानन बड़ाई है। चू तिंद्रे जपाप मावली कयु, चू तिंद्रे जपाप मावली कयु मारी IT एने मारा भाष ये छे। कुण छे जे समलने बाज रोया जे पोछल मेसे भेटणे आया छे नी। मैं तिनुक नहीं मानो मारी आयश ने भाईश। भगवानन बड़ाई है। हेमी मैं यो नहीं कहतु कि तुम घर जाइन लड़ाइणो शुरू कर देवु, पण मैं यो कहणे बाज रह्यो कि कसा बणो आत्मिक दिमागन बणो। जी चीज खास छे तीनी चीजों पर ध्यान देणो शुरू कर देवु। भगवानन बड़ाई है। हालेलुया। अगली बात छे मारे जो छेहली तीनी लड़ाई करता लड़ाई करू जी लड़ाई भगवान तुमुक लड़ाईने करीने आपलु छे। भगवानन बड़ाई है। तुमु मालूम छे लोकेत ईसु वाला जी भगवान गमे कि लड़ाईनो जुए। लोकेत ईसु वाला एरे लेदे तीनी बातों का जे चे खोई देदा। तिनुक मालूम नहीं है कि लड़ाईने करी जुन भगवान तिनुक आपलु। माणसे घणा विहीन रहे। मालूम नहीं कहानी कहानी चीजों से बीता रहे। एने ची एक चीज छे देरेवाराम यीशु मसीह कहलु मा भी है। કદામ ઈસુ મસીહ સાથે તું અને ઈસુ મસીહ તારે સાથે વાત કરશે, એને અગલી વાત દેખાડશે અને તું કહાની આફતમાં હે જે થોડી ખતરનાક છે। પહેલો ભૂલ ચુકલુજી આત્મા જો ભૂલ છે ચુયું છે ચુકો હશે બીહેમાં। પહેલું ભૂલ કદી બી તુમુ ભગવાન જુ પહેલી કાવા ઓસો સમળ્યા હોય તે ફોર્મ કરું। પહેલી વાત જો ત્યાર તુમુ ભગવાન જુ ગતો સમળને શુરુ કરલા અને ભગવાન તેરો ભૂલ જો તુમુ કઈ હશે ચો હશે મા બીહે। ભગવાન 100માં 90 ટેમ, 100માં 90 ટેમ જો ત્યાર ભગવાન યહસુ સાથે વાત કરવાનું શરૂ કર્યું તે બી ચુઈ વાત કહ્યું, ચું કહ્યું? મા બીહે, હેમત રાખ। काकि भगवान का जे मालूम होतो कि कहानी चीज माणूस का जे तेरो काम करने से रुक सके। जो काम भगवान करने करीन बुलावलो जो काई छे माणसोन बीक लोकेत कावा माणसे भगवान खास चीज हुई दे। काकी छे ची लड़ाई लड़ाईने करीन बीहे, जी लड़ाई लड़ाईने करीन भगवान तीनु हुकुम आपलू। चालू नियाव करन्या पाठ 1 એને એક તુડપામાં યહોસુ મર ગયો ને ઓલ તેન ઇસ્રાયેલી માણસે યહોવા કાજે પૂછ્યા, કોનાની માણસોન વિરુદ્ધમાં લડાઈને કરી આંબરે વગે ગથો પહેલે કોણ જાશે? એ સવાલ મુજાવે શું છે? તે યહોસુ તે મર ગયેલો પણ ધીમે બી લડાઈ વાચ રહી હતી। તે ઇસ્રાયેલી માણસે પૂછ્યા કે કોણ આમરે સાથે લડાઈ કરને જાશે, કોણ હુડી જાશે? ઠીક છે, યહોવા ભગવાન જવાબ આપ્યું, યુદ્ધ લડાઈને જાશે। સમલો સાથે વાળા કહો સમલો, વારું ભણશું આપસાત ભણશું, કહો સમલો, જુરે કહો સમલો, સમલો। શું કહ્યું? સમલો। મેં એના દેશો કાજે તેરા હાથોમાં આપ દેધલું છે। કુણીના હાથોમાં? કુણીના હાથોમાં? યહૂદાના હાથમાં। હેલો, ભગવાન દેશો કાજે કુણીના હાથોમાં આપ દેધું, આપ્યું કે નહીં આપ્યું? ત્યાં દેખાઈ રહ્યો। ઠીક છે, મેં એના પાટો કાજે 19વા તુડપા લોક પૂગ ગયેલું। મુજાન વાત છે યા તે યા સારી મારે દિમાગમાં યો હતો કે દુસરા તુડપામાં ભગવાન કાંઈ કહલું, દેશો કાજે કુણીન હાથોમાં આપ દઈશ, યહૂદાન હાથોમાં આપ દઈશ। ઘણ ઘાટાળી વાત છે। 19વો તુડપો કહાય યહોવા યહૂદા સાથે રહલું। એ પૂર્યા પારી કહો યહોવા યહૂદા પુઠી રહલું। યહૂદાન હાથમ કાંઈ હતો? દેશ। યહોવા કુણી પુઠી હતું? યહૂદા પુઠી। ઓસા ભૂલે સમલીન हिय टूट जाय। यहोवा यहूदा पुठी रोहलू ઓતરેચું સાથેવાળા દેશોન માણસો કાજે નિકાલ દીધું। પણ ખોયડામાં રોહણ્યા માણસો જો લુહડાન ઘોડા ગાડ્યા હતા, ઓતરે ચુ તીનુક નહીં નિકાલ શક્યું। કમોન યહૂદા, તું યો કાંઈ કરને બાજ રહ્યું? યહોવા તારે પૂઠી છે, યહોવા યો દેશ તારા કબજામાં કરી દીધેલું છે, તારે સી એ કોસાની નીકળતા મારે દિમાગમાં યો સવાલ આવડે બાજ ગયો, યહૂદા યો કાંઈ કરને બાજ રહ્યું? મેસેજ ફોર્મ છે દીસરા તુડપામાં ભગવાન યહૂદા સાથે કાંઈ કર્યું? ભગવાન યહૂદા કાજે આપ દેધું, દેશ આપ દેધું, અને અહીંયા શુરુમાં બી લીખેલો છે યહોવા યહૂદા સાથે હતું, મતલબ ભગવાન યહૂદા કાજે નહીં છોડ્યું। મેં કહ્યું યહૂદા તો કોસો કર શક્યું? ભગવાન તારે સાથે હતું, ભગવાન યો દેશ તારા હાથમ કરી દીધું, એને તું તેનું કાજે કોશું નહીં નિકાલ શક્યું। નેસ્તા તિંદ્રે જો લુહડાન ઘોડિયા ગાડ્યા હતા, કઈ આપણું ખરલું શાસ્ત્ર નહીં ભણ્યા? જ્યાં સારી સિપાયડા દરિયાન બાલુ રેલટાન તોસા હતા, તે બી ભગવાન તીનું કાજે જીક લેધું, ભગવાનન બડાય હૈ। તી મારો સવાલ યો છે કે યહૂદા તેનું કહાની નિકાલ શક્યું? તે મેં એની વાત કાજે હેર્યું, તે મેં સે માલુમ પડ્યો કે યહૂદા નેતિ કોસી હતી। યહૂદામાં અસો કાંઈ હતો કે યહૂદા ભગવાન પુઠી રોહન બી તેનું કાજે નહીં નિકાલ શક્યું। તીસરો તુડપો તેરતમાં આપણું ઉપર જાતા યો અસો કહા યો ચી વાત જોડ જાશે। ચાલો દૂસરે તુડપે ગોથા તીસરે તુડપે આવતા યહોવા જવાબ આપ્યું, યહૂદા હોડીને જાશે। કોણ જાશે? એક જણું જાશે કે દુઈ જણા? એક જાતિ? શું કહ્યું? યહૂદા હોડીને જાશે। સાંભળો, મેં એના દેશો કાજે તેરા હાથોમાં કરી દીધેલું છે, પણ યહૂદા જો એક આફત હતી, મેં તુમુક દેખાડીશ। તીસરો તુડપો ભણતા। तो त्यार यहूदू आपसा भाई सिमोनिया काजे કહ્યું, મારે પુઠી મારા હિસ્સામાં આવ કે આપણું કોનાની માણસો સાથે લડાઈ જતો છે અને મેં બી તારા હિસ્સામાં જઈશ। ઓત્રે સિમોન્યુ તેરે પુઠી ચાલ પડ્યું। ભગવાન લડાઈ કરને કરીને યહૂદાક કહ્યું। યહૂદુ બેહી ગયેલું અને કુણીક પુઠી લી ગયું, સિમોનિયા કાજે પુઠી લી ગયું। મતલબ યો કે તિનાક બીક હતી કે મેં યો નહીં કરી શકો। એ વાત જલમ યહૂદાન મનમાં હતી। ઇનિત બીકોન લે દે યહૂદા યો નહીં કરી શકી જો ભગવાન તિનાક કરાવણે હિંતલું। ભગવાન બડાય હોય। હાલેલુયા હાલેલુયા। સમલી રહ્યા કે છી બીક તેરેમાં રહી ગયેલી। તિના કોસો લાગ્યો ને કે ભગવાન છાચી કહી રહ્યું। તિના કોસો લાગ્યો એકલાસી પૂરતી નહીં પડે। તિના કોસો લાગ્યો એકલાસી પૂરતી નહીં પડે। એને ઈ વાત તુમું ખરલા શાસ્ત્રમાં દેખશું, ખાસ કરીને નિયાવ કરન્યાન ચાપડામાં કશું ભગવાન તીનું કહ્યું કે મેં તુમુક આજે આખો આપ દીશ। પુંચે બીહી ગયા। તિંદ્રેમાં મહાય બીક હતી, ઓતરે જ જીક હાથ નહીં કર્યા। ભગવાન જી લડાઈ લડાઈને કરીને કહાય ચી લડાઈ તુમુક લડાયનો પડશે। એ લડાઈ કુદાન બી વિરુદ્ધમાં હોઈ શકે, સાથેવાળાના વિરુદ્ધમાં હોઈ શકે, સોસાયટીના વિરુદ્ધમાં હોઈ શકે, ઘરવાળાના વિરુદ્ધમાં હોઈ શકે, ખાસ ડોખીના વિરુદ્ધમાં હોઈ શકે। ચી લડાઈ તુસે લડાયનો પડશે। યહૂદા પુઠી કોણ હતા? ભગવાન। પણ યહૂદા કાજે પૂરો કામ નહીં કરાયો। કાહા કાહા કી ચુકાઈ હોઈ ગયેલું, બેહી ગયેલું। જો આપસું એકલું નહીં લડાયું। તિના કોસો લાગતલો કે મેં એકલું લડાઈને જીક હાથ નહીં કરી શકો। ભગવાન બડાઈ હોય। હાલેલુયા। ચાલુ અગલો તુડપો ન્યાય કરન્યા ચોથો તુડપો। મેં તુમુક દુ ચાર દાખલા દેખાડીશ। ન્યાય કરન્યા ચોથું પાઠ 5:9। ઠીક છે। યા સારે ઓળી આફત આઈ લાગલી જે ઓળી પછા ગુલામીમાં જાત રહેલા અને ઓલતેન ઓળી છે આયનને બાજ ગયા કે અમેરિકાએ કરું મદદ કરું। ચોથો તુડપો કહાય લપ્પી દેત્યાન બાયર મતલબ ભગવાન વાતી હતી। ઇસરાયલી માણસો ન્યાય કરતલી, ભગવાન બડાઈ હોય। ઠીક છે। અગલી વાત એફ્રેમ પરગણાન બોયડામાં રામા શહર અને બેતેલ શહરન ઈચમાં દબોરાન ખજૂર તળે બસા કરતલી અને ઇસરાયલી માણસે નિયાવ માંગણે કરીને તેરેંચા જાયા કરતલા। છઠવો તુડપો શ્રી અભિનોમ્યાન પુર્યા બારક્યા કાજે કેદેશ નપ્તાલીમાં ગોથી બોલાવીન કોઈ ઇસરાયલી જાતિન યહોવા ભગવાન યો હુકુમ ની આપ્યું કાંઈ કે તું જાઈન તાબર બોયડા પર ચહડ ને નપ્તાલિયા એને જબુલિયાન કુલીન 10,000 માણસો કાજે પૂઠી લીજા। ઠીક છે। તો ત્યાર મેં યાબિન્યાન સિપાડાન ડાહલા શિશિરિયા કાજે ઘોડા ગાડિયા એને ગોળતી ભેલ કિશન નદી તક તારે ભણી લઈ આવીશ અને તિના તારા હતમ કરી દીશ। ભગવાનન બળાય હે। હાલેલુયા। ત્યાં સારી ઓલી ચિત વાત હતી। જસુ ભગવાન કોહલું યહુદાન હાથોમાં દેશ આપ દીશ। ઇને ટેમે ભગવાન કુણીક ને વાડ્યું બારક્યા કાજે નીને વાડ્યું કાય બારક્યા કાજે અને ચા સારી જી વાતેણ હતી શું તીની કહ્યું બારાક તુસે યો કામ કરનો છે પણ ઓલી બારક્યો ચી ગોલતી કર્યું। આઠવો તુડપો બારાક્યું તીની કહ્યું કદમ તું મારે પૂઠે આવીશ તી મેં જઈશ નીતે ની જામ। ચેત ગલતી જો કુણ કરીને આવેલો યહૂદી તીની ગલતીન ફલ તીનાક ભૂગતણો પડ્યો। નવવો તુડપો ચી તીનાક કોઈ છાછલી જુન મેં તારે પૂઠે આવીશ તે બી તારે પૂઠે જાણે સી કાંઈ અસી કાંઈ બોડાઈ નહીં હોય કહા કે યહોવા સીસરા કાજે એક બાયરીન હોકમાં કરી દીધેલું છે। ચી કાંઈ કોતલી તું કોદામ મેસેક લી જાશ તી સિંગારોન પાકડી મારા મુણકા પર બાંધીશ તું સે કુદુ ફોમ નહીં કરે। ભગવાનોન બડાઈ હોય। કહા કે લડાઈ કુણીન હતી બારાક્યાન કી દબોરાન લડાઈ દબોરાન નહીં હતી લડાઈ કુણીન હતી બારાક્યાન હતી। તી લડાઈ લડાઈને કરીને ભગવાન તુમુક કહે તીની લડાઈ ગોતા તુમુ નહીં ઢાસ શકતલા। કહા કે ભગવાનક માલુમ છે કે તુમુ કોણ છે અને તીનાક માલુમ છે કે જો તુમુ કાંઈ ભણાવલું છે। ભગવાનન બડાઈ હે। હાલેલુયા હાલેલુયા। સમલી રહ્યા કે તુમુ તેને કાંઈ કરનો પડશે ઓછો તુમુક બોડાઈને જાણો જ પડશે। એક કામો માઈન જાણો પડશે। એરેન કરીને કે તુમુ ચો માણસ બન જાણો ચાહે જો માણસ ભણાવણે કરીને ચો યોજના બનાવલું છે। લોકેત કાવા માણસોક માલમ રહે ભગવાન વાચાડે નહીં માલમ નહીં રહે પણ લોકેત કમતા માણસો કાજે માલમ રહે કે ભગવાન લડાઈ બી કરાવે। ભગવાન બડાઈ હોય। પૂર્યા કાંઈ માલુમ છે કે ભગવાન વાચાડે પણ આપણે જોસા માણસોક માલુમ છે કે ભગવાન લડાઈમાં ફેરવી દે। એ ઘણા કમતા માણસોક માલુમ છે। मालिक वाचाड़े, मालिक वाचाड़े। मैं कहो मालिक तिंद्रे लारे वाचाड़े। दिनो काजे चु लोडायने शिकाड़ देदू। भगवानन बड़ाई है। कोदाम में से लोडायता नहीं आवड़े ती में चा उबू रहम काई। कोदाम भगवान में से लोके साल लड़ाई करावी करावीन या लोग पुगाड़तु ती में तुमरे अगल उबू रहतु काई। आखा देशम कर्फ्यू लागी रही, आपणु यहाँ उबा ही रिया। भगवानन बड़ाई है। थोड़क ते में से मालूम छे मैं यहूदियों भी नहीं बनने हिंडो एने बारक्यू भी नहीं। भगवानन बड़ाई है। मारी लड़ाई लड़ाईने करीन में तैयार छे। भगवानन बड़ाई है। हालेलुया। मैं घर नहीं बस सको। कहू मालिक कहना तीसरो आवीन आवु एने लड़ाई करू। मैं ते एकलू लड़ाई करने करीन तैयार छे। मैं तुमुक नहीं बुलायू मारी मदद करू। नहीं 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 नहीं। सिंगारन पागड़ी तारे मुणके बांधाय छे। मेसे काई जोड़से। भगवानन बड़ाई है। मेसे मारी पागड़ी जुए सही छे काई जुए आपणो। मैं मारी पागड़ी तारा हाथम का हब्दम। मैं बारा क्यों नहीं है। भगवानन बड़ाई है। मैं बारा क्यों नहीं है। मेसे मारी लड़ाई करने आवड़े। हेमी लड़ाई मतलब तलवार एने भालू लीन लड़ाईनो नहीं है। जी छाची बात छे तेरे जुगु उभा रहो। भगवानन बड़ाई है। पण तुमुक उभो रहणो पड़से। अने कदाम तुमु विचारू के अमुक उभो नहीं रवाये अने कुदु दीसरू उभो हईसे यो काई होणे वालो नहीं है। भगवानन बड़ाई है। आप हाथ ऊंचा करू अने दीसरी बोली मां विनता दुआ करू। Litra casalontra, lantre lecetele, intra lantre chesele, shatola antri lisa tilaba. Rachatele intra la tati. Hallelujah. भगवानन बड़ाई है। कदाम तुम पहली कावा आया होय ती आमो तुमरो अभाव करने हिंड्रोया। ये घणी वारू टेम छे कि तुमु मालिक यीशु मसीह काजे आपसा मालिकोन रूप में आवरे तो से। भगवानन बड़ाई है। उभा हो जाओ एने मारे पुठी विनता दुआ करजू। आपसा हियासी मानजू मोई उगाड़ीन भूलजू। ए मंगला बाबा में भूरसु करो कि यीशु मसीह दुआ करजू। तारू जीवतलु बेटू छे। भगवान तुसे घणो वारू कहम। मैं भूरसु करो कि सु क्रूस पर मर गयु एने तू तीना काजे तीसरे दहाड़े मरिया सेराम गोथु बोठू कर देदू एने चू जलेम कु जीवतलु छे। मैं आज यीशु काजे मारी जीवाइन मालिक होणेन करता बुलावो। ए भगवान तुसे घणु वारू कहम, तुसे घणु वारू कहम। इनी विनता दुआ काजे यीशु मसीह नावे करो। आमेन। भगवानन बड़ाई है। बस जाओ इंद्रेजुगु एका वोली थापड़िया बाजाड़ू। ई टेम छे आपसी भेट आपणे दसु हिस्सो आपणे एने साजलिया बनने एरेवाराम पूरी बात स्क्रीन पर छे। एमे आपणु गावणियाना अभाव करसु। भगवान तुमुक सोय बरकत आपे तसे। ओ यीशु तेरे जैसा और दूसरा कोई भी नहीं, और तूने मुझे जिंदगी दी। यीशु तेरे जैसा कोई नहीं, यीशु तुझसे मैंने जिंदगी पाई, यीशु तेरे जैसा कोई नहीं, यीशु तुझसे मैंने जिंदगी पाई। तूने मुझे जीवन दिया और तू ही मुझसे करता है प्यार सबसे जुदा। तूने मुझे जीवन दिया और तू ही मुझसे करता है प्यार सबसे जुदा। हालेलुया, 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 हालेलुया। ओ यीशु, यीशु तेरे जैसा कोई नहीं, यीशु तुझसे मैंने जिंदगी पाई, यीशु तेरे जैसा कोई नहीं, यीशु। जिंदगी पाई। तूने मुझे जीवन दिया और तू ही मुझसे करता है प्यार सबसे जुदा। तूने मुझे जीवन दिया और तू ही मुझसे करता है प्यार सबसे जुदा। Hallelujah! Praise the Lord! ଭେଟ ଯୋଗୁଁ ବିନ୍ତା କରସୁ। ଏ ଭଗବାନ, ତୁ ଭେଟ ଲାવણે કરી તારી ગીણ દયા દેખાડ્યું એને મુખો આપ્યું કરીને તું સે ઘણું વારું કહજે। ઈ ભેટ તારા ચુખલા જીવ આત્માન લારે આવરને કરીને ચુખલી છે। જોસો આમુ તુસે કાપલા છે એરી મોટલી મેર આવણે બાજુ રહી। જોસો આમુ આપલા છે એરી ઓદલી મેર આમુ આવેરને બાજુ રહ્યા। ઈસુ મસીહ નાવે આંબેરે વિરુદ્ધમાં બોનલો હત્યાર કામ કોની રહે। ઈસુ મસીહ નાવે ઘણો વારું કહજે। આમુ ઈની ભેટો પર તારી બરકત કાજે બોલાવજે, વદણેન હુકુમ આપજે। ઈસુ મસીહ નાવે આમેન। ભગવાન બડાય હે। હાલેલુયા। ઈ ટેમ છે સોલા આપણે ધ્યાન સી સમેલજુ। યો ખાસ મોહનો જીવાત્મા જીકણેન છે શેખ સિંગાર। ભગવાન બડાય હે તે આપણું પહેલે କଥା વધુ જીવાત્મા જીકશું। રેપ્સોડી આપણે જુલ છે ચીવાટુ લોકડાઉન હૈર્યો કરી બિહુમાં જે આપણો કાંઈ નહીં બિગાડ શકે। ઇન્દ્રે જુલ તે અશી કાંઈ શક્તિ નહીં હોય। શક્તિ કુણી જુલ છે આપણે જો। ભગવાન બડાય હોયે। અને ઓલતેન 10 અને 11 જૂન આપણો મ્યુઝિક અંડ આર્ટ ફેસ્ટિવલ છે જો ઘણો ખાસ છે અને એની જાણકારી તુમુક છાટી જોડ જશે। ઓલતેન આપણું રેપ્સોડીન 10 લાખ કિતાબિયા વાંચશું 30 મય લોગ અને મેસેજ ભૂરસું છે કે તુમુ એરી તૈયારી કરને બાજ રહ્યા। સેલ સિસ્ટમમાં પાર્ટિસિપેટ કરું ને એની ટાઈમમાં તે ઘણો જરૂરી છે। જો ત્યાર છે કોઈ રહ્યા લોકડાઉન છે ઓતરા વધુ માણસે જોડતા નહીં તે બી સેલ સિસ્ટમ ઘણો જરૂરી છે। કદાચ તુમુ સેલ સિસ્ટમ કાજે ઊંડે રીતે નહીં વિચારતલા તે માલુમ કરું કે કોસા આપણું કર શકતલા। કદામ તુમુ સેન્ટર ચાલાડ રહ્યા હોય તો એ ઘણો જરૂરી છે। તુમુ કદામ બાઇબલ ભણે તી તુમુ કાજે વિતલી વાતોમાં માલુમ પડશે કે જો ત્યાર મંડળી પર આફત આવી તીચે ઘરોમાં મંડળી ચાલાડતલા। એરેન કરીને આપણું કાજે સેન્ટર ઓલી જ્યાદા પાક્કો બનાવણો છે। સેલ કાજે ઓલી જ્યાદા પાક્કો બનાવણો છે। એરેન કરીને કે કાંઈ બી હોઈ જાય તી કાંઈ હણો જુએ મંડળી ઓગી વધતી જાણો જુએ। ભગવાન બડાય હે। મેં મારી લડાઈ લડાઈની તૈયાર છે। મેં તુમરો સેલ ની ચાલાડ શકો પણ ઓતરી હિંમત તે છે કે મેં યાં ઉભું રહીને પ્રચાર કર શકો। કોલીન કહાની બી તાકત મેં શેક નહીં રૂક શકે। ભગવાન બડાય હે। બસ મારી એ જ લડાઈ છે। બાકી લડાઈ તુમરી છે। ચી છે કે તુમુ તુમરો સેલ વારું ચાલાડું આપસા સેન્ટર કાજે વારું ચાલાડું એને જઈને કાંઈ જીકું જીવાત્મા જીકું। ભગવાન બડાય હે। આપણું ઉભા હોય ભગવાનો કાજે તેરી ગીન દયાન કરતા ઘણો વારું કહશું। ભગવાન બાબાન મોંગ ઈસુ મસીહ ગીન દયા એને ચુખલા જીવાત્માન સાત સંગાત જલમ આપણે પુઠી રહે તસે। ઈસુ મસીહ નાવે આમેન। હે ભગવાન, તારે વોગે ગતિ ભલાઈ એને ભૂલી કરલો મોંગ મેં તારા ઘરમાં જલમ રહીશ ઘણો વારું। ઈસુ મસીહ નાવે આમીન। ખુશ થઈ જાઓ। ભગવાન ભૂલ કાંઈ કરે કામ કરે। ભગવાન તુમક સે બરકત આપે તસે। हेलो एवरीबॉडी एंड आप सबका स्वागत है। क्राइस्ट एम्बेसी प्रेजेंट कर रहा है अब तक का सबसे बड़ा Christian cultural festival, that is music and arts festival. इसमें आप कर सकते हैं डांसिंग, ड्रामा, रैपिंग, singing and many more. Bible कहती है भजन संहिता 150 अध्याय और उसके चौथे वचन में डफ बजाते और नाचते हुए उसकी स्तुति करो। तार वाले बाजे और बांसुरी बजाते हुए उसकी स्तुति करो। हालेलुया। हम उस महान परमेश्वर की स्तुति करने वाले नाचते हुए, गाते हुए और एक्स्ट्राऑर्डिनरी टैलेंट के साथ जो सिर्फ आपके पास है। हालेलुया। ये होने वाला है 11 और 12 जून को। आप जहाँ कहीं भी है भारत में, आप इसमें पार्टिसिपेट कर सकते हैं, आप इसमें जुड़ सकते हैं। आज इसे अपने वीडियोस को सेंड करना आप स्टार्ट कर सकते हैं। आपके स्क्रीन पर लिंक अवेलेबल है जहाँ पर आप अपने आप को रजिस्टर कर सकते हैं और जानकारी को प्राप्त कर सकते हैं। तो आज से ही आप अपनी तैयारियां शुरू कर सकते हैं और हम मिलेंगे 11 और 12 जून को। तब तक के लिए बाय बाय। Subscribe to our channel, hit the bell icon, like, comment and share. Thank you and God bless you.